नमस्कार दर्शक बंधु आपण मैंने देखुंत आनंद टीवी को आपण को मु हृदय स्वागत जनाऊँगी। आज वीडियो रे आम एक गभीर जीवन शिक्षा देउथुबा संस्कृत नीति श्लोक विषय रे आलोचना करिबा। यह हेउची चाणक्य रचित। चाणक्य बहुत गुड़े नीति श्लोक लिखिछन्ते। एही श्लोकटी ता भितरु गोटी। ए श्लोकटी मनुष्यर चरित्र, अभ्यास, लोभ, आसक्ति और चरित्रहीनता को दर्शाए। यह अति सरल किंतु गभीर भावे व्याख्या करे आमर अभ्यास, आमर लोभ, आमर आसक्ति को। प्रथमे श्लोकटी को सुनि नेबा। गृहशक्तस्य नो विद्या न दया मांस भोजन द्रव्यलब्धेषु न सत्य स्त्रैणस्य न पवित्रता। मु आउ थरे श्लोकटी पढ़ी दउछि। गृहशक्तस्य न विद्या न दया मांस भोजन द्रव्यलब्धेषु न सत्य स्त्रैणस्य न पवित्रता। यह अति गभीर श्लोक। श्लोकर अर्थ होउछि बंधु माने एही एकमात्र श्लोक रे मनुष्यर चारोटी बड़ दुर्बलता कथा कहा जाइछि। दुर्बलता मनुष्यर चारोटी मुख्य दुर्बलता कौन? गृहाशक्ति, मांस भोजन, धनर लोभ, आउ कोन ना कामना, नीतिहीन आचरण करिबा। एही चारोटी जदि मनुष्यर जीवन को शासन करे बंधु माने, जदि एही चारोटी मनुष्यर जीवन को शासन करे तेबे से धीरे धीरे विद्या, दया, सत्य और पवित्रता हराए। मुझे पदे पदे व्याख्या करी। गृहशक्तस्य न विद्या। गृहशक्त ना गृह पाई जे आसक्त, गृह छाड़ी की जे बंची पारे नहीं, सब बेले बाहर को से जाई पारे नहीं। विद्यार्थीर पंच लक्षण रे प्रथम कोन ना गृह त्यागी। जे गृह को त्याग करि पारिबो, जहा हृदय रे एतिकी सामर्थ्य अछि मु गृह को छाड़ी, मो बापा मां को छाड़ी, मोर कुटुंब को छाड़ी मु बाहर रही मन कष्ट न करी पढ़ी पारिबी, से ही विद्या अर्जन करि पारिबो। मनुष्य सबले घर घर काहे खोजे ना घरे धन संपत्ति, सुख सुविधा, भोग विलास थाए, जोटा बाहर न थाए। बाहर तुमको निज काम निजे करबा को पड़िबो, निजे खाद्य निजे तैयारी करबा को पड़िबो, निज पैंट शर्ट निजे धोइबा को पड़िबो। से सुविधा घर सुविधा बाहर न थाए। जो माने गृहशक्त चाणक्य कहिसंती तांकर विद्या से माने विद्या अध्ययन करि पारिबे नाही। जदि करिवे खूब अल्प। काहेकि ना विद्या से नम्रतारु, संयमरु आ जिज्ञासारु। बंधुगण जो पिला नम्र नुह माने जे तांको गुरुंकोठु से भावे गुरुंकोठु अधिक मु जानिछि। जो पिला नम्र नुह, गुरु को सम्मान दिएनी, संयम नुह माने धैर्यर सह सुनेनी गुरु कोन कहउछंती, जिज्ञासु नुह गुरु कोन कहिले एटा कोन सତରେ हबो कि हबोनी, काहे कि हैला। जदि से जिज्ञासु नुह ताहाले से विद्या अध्ययन करि पारिबो नाही। किंतु मनुष्य मन सब बेले मो घर, मो गाड़ी, मो टंका एही चिंता रे भरी थाए। एमिति मनुष्य पढ़ी थाए किंतु केबे विद्यावान हबो नाही। द्वितीय न दया मांस भोजन। एठारे मांस भोजी केवल खाद्य को नुह, हिंसात्मक कार्य को कहा जाइछि। दया आसेनी ता मनरे, जे हिंसा प्रवृत्तिर लोक ता मनरे दया आसेनी। दया माने कौन? अन्यर दुख को अनुभव करिबा, दुर्बल को साहाय्य करिबा, जीव सबु जीवन को समान भावे देखिबा, करुणा करिबा। किंतु जे मनीष हिंसा को साधारण भावे निज स्वाद पाई अन्य को वेदना दिए, अन्यर मांस खाए, से मनीष हृदय धीरे धीरे पत्थर हो जाए। सेथिपई कहा जाइछि मांस भोजी रे दया धीरे धीरे नष्ट हुए। आजिकाली समस्ते कहउछन्ती प्रोटीन मिलिबो मांस खाइले, किंतु ना बंधुगण, आपण वेजिटेरियन रही मध्य प्रोटीन इंटेक पूर्ण करि पारिबे।
ତୃତୀୟ କ'ଣ ନା ଦ୍ରବ୍ୟ ଲବ୍ଧେଷୁ ନ ସତ୍ୟ। ଦ୍ରବ୍ୟ ଲବ୍ଧ ମାନେ କ'ଣ? ଦ୍ରବ୍ୟ ମାନେ ଧନ ଲୋଭୀ, ଯେଉଁମାନେ ଧନ ଲୋଭୀ ସେମାନେ ସତ୍ୟ କହିପାରିବେ ନାହିଁ। ଧନ ଦରକାର କିନ୍ତୁ ଧନର ଦାସ ହେବା ବିପଜ୍ଜନକ। ଧନ ଦରକାର ମୁଁ ମାନୁଛି, ମଣିଷ ଜୀବନରେ ଧନ ଅତ୍ୟନ୍ତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ଚାଣକ୍ୟ ଏହା ମଧ୍ୟ କହିଛନ୍ତି ଯେ ଗରିବର ଜୀବନ ସବୁଠୁ ଦୁଃଖଦାୟକ। କିନ୍ତୁ ଚାଣକ୍ୟ ଏଠି ବି କହିଛନ୍ତି ଧନକୁ ଲୋଭ ନୁହଁ, ଧନ ଦରକାର କିନ୍ତୁ ଧନର ଦାସ ହେଇଯିବା ଆମେ ତାହା ଉଚିତ ନୁହଁ। ଲୋଭୀ ମଣିଷ ମିଛ କହେ, ଠକିପାରେ, ନିଜର ନୀତି ନିୟମକୁ ବିକ୍ରି କରିପାରେ। କାହିଁକି? କାରଣ ତା ପାଇଁ ସତ୍ୟ ଠାରୁ ବଡ଼ ହେଉଛି କ'ଣ? ଟଙ୍କା। ସତ୍ୟ ଠାରୁ ବଡ଼ ସମ୍ପତ୍ତି, ସତ୍ୟ ଠାରୁ ବଡ଼ ଧନ। ଏହି କାରଣରୁ ଶ୍ଲୋକ କହୁଛି ଧନ ଲୋଭୀ ପାଖରେ ସତ୍ୟ ଆମେ ଆଶା କରିପାରିବା ନାହିଁ। ଚତୁର୍ଥ କ'ଣ ନା ସ୍ତ୍ରୈଣସ୍ୟ ପବିତ୍ରତା। ସ୍ତ୍ରୈଣସ୍ୟର ଅର୍ଥ ଯେ କାମାନ୍ଧ, ଯେ କାମନାର ଦାସ, ନିଜ ଚରିତ୍ର ଯାହାର ଖରାପ, ତା ପାଖେ ପବିତ୍ରତା ଖୋଜିବା ନାହିଁ। ପବିତ୍ରତା କେବଳ ବନ୍ଧୁଗଣ ଶରୀରର ନୁହେଁ, ମନ, ଚିନ୍ତା ଓ ଦୃଷ୍ଟିର ମଧ୍ୟ। ଯିଏ ସବୁ କିଛି ଭୋଗ ଦୃଷ୍ଟିରେ ଦେଖେ, ମୁଁ ଆକୁ ଭୋଗ କରିପାରିବି ଏମିତି ଦୃଷ୍ଟିରେ ଦେଖେ, ନାରୀକୁ ସମ୍ମାନର ନୁହେଁ ବସ୍ତୁ ଭାବେ ଦେଖେ, ସେ କେବେ ବି ଆନ୍ତରିକ ପବିତ୍ରତା ପାଇପାରେ ନାହିଁ। ବନ୍ଧୁଗଣ, ଏହି ଶ୍ଲୋକ କୌଣସି ଗାଳି ଦିଏ ନାହିଁ, ଏହା ଏକ ସଚେତନ ସତର୍କ ବାଣୀ। ଯଦି ଆମେ ଚାହୁଁ ସତ୍ୟ ବିଦ୍ୟା, ଦୟାଳୁ ହୃଦୟ, ସତ୍ୟବାଦୀ ଜୀବନ, ପବିତ୍ର ଚରିତ୍ର, ତେବେ ଆମକୁ ଆସକ୍ତି କମେଇବାକୁ ପଡ଼ିବ, ଲୋଭ ଛାଡ଼ିବାକୁ ପଡ଼ିବ, ସଂଯମତା ଶିଖିବାକୁ ପଡ଼ିବ, ନୀତିକୁ ଧରି ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ବନ୍ଧୁଗଣ, ଏହି ଶ୍ଲୋକ ଏକ ବହୁତ ଉଜ୍ଜ୍ୱଳ ଚରିତ୍ରବାନ କରିବ ଗୋଟେ ମଣିଷକୁ। ଏକ ଶ୍ଲୋକ ଆମକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଜୀବନ ପାଠ ଶିଖାଏ। ଏହି ଶ୍ଲୋକଟି ଆପଣଙ୍କୁ ଅତ୍ୟନ୍ତ ମାର୍ମିକ ଅର୍ଥ ବତେଇବ ଆପଣଙ୍କ ଜୀବନର। ମୁଁ ପୁଣି ଏହି ଶ୍ଲୋକଟି ଆଉ ଥରେ ପଢ଼ି ଦେଉଛି। ଗୃହ ସତ୍ୟସ୍ୟ ନ ବିଦ୍ୟା ନ ଦୟା ମାଂସ ଭୋଜନେ ଦ୍ରବ୍ୟଲବ୍ଧସ୍ୟ ନ ସତ୍ୟ ସ୍ତ୍ରୈଣସ୍ୟ ନ ପବିତ୍ରତା। ବନ୍ଧୁଗଣ, ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆଜି ଭଲ ଲାଗିଥାଏ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବାକୁ ଭୁଲିବେନି। ଆମ ଆନନ୍ଦ ଟିଭିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବାକୁ ମଧ୍ୟ ଭୁଲିବେନି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଗୁରୁଦେବ।